मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जिला कोरबा। मामला ऐसे है कि हमारे एक छत्तीसगढ़िया कर्मचारी, हमार बड़े भैया पाल सिंह डहरिया जी, जो अपन ड्यूटी करे बर एकरा के राइस मिल के जो कांटा घर है, वहाँ अपन ड्यूटी करे गे रहिस हे। साथ में यहाँ के संबंधित थाना जो उरगा थाना है, यहाँ सूचना देके यहाँ से एक सिपाही लेके, काबर कि भैया ला कुछ पहले से अनुमान रहिस हे कि शायद ओकर साथ में कुछ वहाँ अभद्र व्यवहार हो सकत है। तो वहाँ जाए के बाद में वहाँ जांच करे गइस। जांच में वहाँ जो भैया जो नापतोल विभाग के है अधिकारी है, वो हिसाब से वो नापतोल विभाग के हिसाब से अपन जांच करिस। जांच में वहाँ के जो मॉनिटर है और वहाँ के जो संबंधित जो कांटा घर के जो चेक करे के चीज़ है, वो चेक करिस, तो वहाँ अनियमितता पाए गिस, जेला संबंधित अधिकारी के द्वारा अपन ओला सील करे गिस विधिवत रूप से, और सील करके बाद में ओला वो वापस आत रहिस हे। वही बीच में वहाँ के संचालक गोपाल मोदी और उनके अन्य साथी जो है, सरकारी कार्य में बाधा डालते हुए ओकर साथ में धक्का मुक्की, मारपीट और गाड़ी रोक के अभद्र गाली गलौज ऐसे करते हुए होइस हे। मामला संज्ञान में, हमन के क्रांति सेना के संज्ञान में आइस, चूँकि हमन लगातार हमर छत्तीसगढ़िया कर्मचारी भाई मन के लिए, लगातार छत्तीसगढ़िया मजदूर भाई मन के लिए हमन लड़ाई लड़त हन, तो एला हमन बिल्कुल बर्दाश्त नहीं करन कि एक हमर छत्तीसगढ़िया कर्मचारी आज सुरक्षित अपन आप ला महसूस नहीं कर पाही, तो अपन बूता कैसे करही? यही विषय ला लेके हमन तत्काल उरगा थाना पहुँचे हन और न्यायपालिका में हमन ला भरोसा है, जो भी विधि सम्मत कार्यवाही है, यहाँ के प्रभारी जी हमन ला आश्वासन दिस हे कि निश्चित रूप से कार्यवाही होही, और कार्यवाही नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तर्ज म कार्यवाही करे बर एकर उपस्थित है। जोहार छत्तीसगढ़।